वैशाली। बर्फ नियन बाटे ठंडा ठंडा पानी, कबही से खारा इंतजार करतानी। बर्फ नियन बाटे ठंडा ठंडा पानी, कबही से खारा इंतजार करतानी। कवन कारण आज के देर हो गईल, पूर्व से उगी सूरज देव, अरगिया के बेर हो गईल। पूर्व से उगी सूरज देव, अरगिया के बेर हो गईल। म्यूजिक बाय कंचन राज, हाजीपुर वैशाली। भूखल बरत बानी, रउए पे आस बा, आजो के दिन साबा दिन में से खास बा। भूखल बरत बानी, रउए पे आस बा, आजो के दिन सब दिन में से खास बा। उगी चिरके बदरिया ई ढेर हो गईल, पूर्व से उगी सूरज देव, अरगिया के बेर हो गईल। पूर्व से उगी सूरज देव, अरगिया के बेर हो गईल। म्यूजिक बाय कंचन राज, हाजीपुर वैशाली। बीना कुमारी राउर रहिया निहारे हो, सूरज गोसैया उगी साभे पुकारे हो। बीना कुमारी राउर रहिया निहारे हो, सूरज गोसैया उगी साभे पुकारे हो। बबलू हलचल कहेले बड़ी देर हो गईल, पूर्व से उगी सूरज देव, अरगिया के बेर हो गईल। पूर्व से उगी सूरज देव, अरगिया के बेर हो गईल।